हेलो दोस्तों, हाय गाइज। मैं उर्मिला गोस्वामी अपने पारंपरिक लोकगीत से आप लोगों का स्वागत करती हूँ। आशा करती हूँ कि आप लोग अच्छे खासे होंगे। अगर मेरे चैनल पर नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए कि कोई भी मैं गाना अपलोड करूँ तो सबसे पहले नोटिफिकेशन आप लोगों को मिले। और नवरात्र का दिन आने वाला है। आज मैं आप लोगों को एक बहुत प्यारी सी देवी गीत सुनाने जा रही हूँ। अच्छा लगेगा कमेंट में ज़रूर बताइएगा। और आप लोग मुझे इंस्टाग्राम पे भी फॉलो कर सकते हैं। मेरे इंस्टाग्राम की आईडी है उर्मिलागिरी 95 और मुझे फेसबुक पे भी फॉलो कर सकते हैं। और आज मैं आप लोगों को एक देवी गीत सुनाने जा रही हूँ। अच्छा लगे तो कमेंट ज़रूर कीजिएगा कि कोई अगर त्रुटि होती है तो मैं उसे सुधारने की कोशिश करूँगी। हे जी सुतल मैया के जगाई कैसे, है जी सुतल मैया के जगाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, है जी सुतल मैया के जगाई कैसे, है जी सुतल मैया के जगाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, है जी सुतल मैया के जगाई कैसे, जी सुतल मैया के जगाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, टीका वाली अली माई के बिंदिया ली अली हो, टीका वाली अली माई के बिंदिया ली अली हो, हे जी सुतल मैया के पहनाई कैसे, है जी सुतल मैया के पहनाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, है जी सुतल मैया के जगाई कैसे, है जी सुतल मैया के जगाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, नथिया लियली माई के झुमका लियली हो, नथिया लियली माई के झुमका लियली हो, से जी सुतल मैया के पहनाई कैसे, है जी सुतल मैया के पहनाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, है जी सुतल मैया के जगाई कैसे, है जी सुतल मैया के जगाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, चुदरी लियली माई के पियरी लियली हो, चुदरी लियली माई के पियरी लियली हो, हे जी सुतल मैया के पहनाई कैसे, है जी सुतल मैया के पहनाई कैसे, बिनु कैले दर्शनवा घरवा जाई कैसे, बिनु कैले दर्शनवा
दर्शनवा गरमा जाई कैसे। हे जी सूतल मैया के जगाई कैसे। हे जी सूतल मैया के जगाई कैसे। बिनु कैले दर्शनवा गरमा जाई कैसे। पुड़िया लियली मई के हलुआ लियली हो। पुड़िया बनवली मई के हलुआ बनवली हो। हे जी सूतल मैया के खियाई कैसे। हे जी सूतल मैया के खियाई कैसे। बिनु कैले दर्शनवा गरमा जाई कैसे। बिनु कैले दर्शनवा गरमा जाई कैसे। हे जी सूतल मैया के जगाई कैसे। हे जी सूतल मैया के जगाई कैसे। बिनु कैले दर्शनवा गरमा जाई कैसे। बिनु कैले दर्शनवा गरमा जाई कैसे। नमस्कार, जय माई अम्बे। गीत कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा।